हनेबहःपिं सकल कन्या मित्रपिं, नमस्कार। झीगु थ्व नेपालय् दुने इलय् ब्यलय् पिने वइगु धायेला धाल आयातित धकाः धाइ। पिने चाहिँ व थौंकन्हय् दुहां पिहां जुइबलय् राजधानी कयाः वनेमाः। स्वनिगलं पिने वनेत नं राजधानी कयाः वनेमाः। अन चाहिँ स्वनिगलं दुहां वइपिं नं पिने राजधानी कयाः वयेमाः। राजधानी कयाः चन्द्रागिरी वनेबलय् यो राजधानी दयेर वने मान्छेलाई रोकटोक नगर्नु, छोडिदिनु धकाः अथे किसिमं कयाः वनेमाः। फर्बिडन सिटी थें, अले उ टाइमय् अले छुं खँ मन्त। पिने वइगु धइगु छुं अवसर सम्भव हे मन्त। आः 2007 साल लिपा देशय् चाहिँ संघ संस्था दय्केगु, स्वतन्त्र कथं च्वयेगु, ब्वनेगु, यायेगु दसेंलि इलय् ब्यलय् पिने प्रभाव लाइगु हे जुल। पिने प्रभाव लाइगु गुलिं गुलिं बांमलाक नं लाये फु, तर अझ कथं साहित्य अझ दुगु मखु। झीगु खास यानाः चाहिँ नेवाः भाय्‌या साहित्य सीदँ छगू प्रभाव गन लात धाःसा नि, च्वसापासां श्रेष्ठ सिरपाः बीगु घोषणा यासेंलि व श्रेष्ठ सिरपाः उ बखतय् स्वसःदांया सिरपाः। व सिरपाः न्हापां नेपाली नं मरुनि, व अले सिरपाः बीगु लिपा थ्यन वल। अले दकलय् न्हापां झीगु हे भाषा व सिरपाः बीगु स्वसः प्रेमलाल श्रेष्ठं स्वसःदांया सिरपाः तः। व स्वसःदांया सिरपाः कायेत ध्यबाया खँ मखु कि इज्जतया छुं छां बांलाः यायेमाल धकाः भाव यानाः, खास यानाः काव्य उथाय् छगू तःधं प्रभाव लात। खला, व केदारमान व्यतीत व अंग्रेजी ब्वनाः अझ किसिमं अंग्रेजी साहित्य अझ प्रभाव लाःगु मखु। तर अय्‌नं हिन्दी मार्फतं वं यक्व सय्‌का सीका तःगु जुइ। आः व श्रेष्ठ सिरपाः कायेगु निंतिं वय्‌कलं सनेट, 15गू लाइनया अंग्रेजी सनेटया स्वासा धकाः धइगु छगू खण्डकाव्य थें अझ कथं चाहिँ पिकाःगु। दकलय् न्हापां पिने पिहां वःगु प्रभाव। अय्‌जूगुलिं वय्‌कः थुलि बांलात कि व विषय नं तसकं बांलात। स्वासा, स्वासाया चाहिँ अनुवाद हे मदु, गुगुं भाषा अनुवाद हे जुइ मखु स्वासा जुइ। स्वासा धाःगु चाहिँ व झीगु दुसां माःगु, सीसां माःगु, न्ह्यागु याःसां स्वासा माःगु। सीसां स्वासा वाये यंके धाइ, बूसां नं छुं छां जन्म जुल धाःसा पिवाये स्वासा याये यंकी। अझ किसिमं इम्पोर्टेन्स व दु स्वासा। स्वासायात कयाः सनेट धकाः 15 लाइन ठ्याक्क वयाः फुक्क वयाः बज्रं किताब च्वःगु। दकलय् न्हापां छगू प्रभाव लाः, अनुवाद मखु। तर सनेटया गु ढाँचा खः, व ढाँचा कथं छगू अझ प्रभाव लाः। झीगु नेपाल भाषाया व सनेटं थुलि बांलाक कि पुरस्कार नं व श्रेष्ठ सिरपाः वया सफुतिइ बिल का। वया सफुतिइ दकलय् न्हापां श्रेष्ठ सिरपाः नं वया सफुतिइ बिल। व छगू थज्याःगु किसिमं सनेटया गु कविताया रचना जूगु खः, व झीथाय् वसेंलि, अले थन सनेटं च्वयेगु छगू नं प्रभाव परेगु छगू जुइ लुमंगु। धायेत्यनागु छु धाःसा नि, पिनेगु शैली, पिनेगु अनुकरण याये मज्यूगु पति ला मखु। त पिनेगु इतिं न्ह्यागु हे शैली जुइमा, इतिं न्ह्यागु हे छन्द जुइमा, इतिं न्ह्यागु हे मात्रा जुइमा, चाहे वार्णिक छन्द जुइमा, चाहे मात्रिक छन्द जुइमा, न्ह्यागु हे जुइमा, कविता च्वःसा न्ह्यागु हे च्वःसां नं पिनेगु काये मज्यू, याये मज्यू धाल धाःसा सर्ट स्टोरी व पिहां वयाच्वंगु आः थौंकन्हय् व नं मजिल का। व ला झीसं कये मचां। उपन्यास नं झीसं न्हापा मरु। उपन्यास नं पिने वःगु कये झीसं। अय्‌जूगुलिं पिने वःगु अज्याःगु चिज, गु चिज खः, उइत झीसं लसकुस यानाः काये ज्यू, याये ज्यू। तर छता न छता थःगु अनुहार हे सी मदयेगु, गुलिसे च्वनेगु, थःगु पहिचान हे मदयेगु, आइडेन्टिटी हे मदयेगु जुल धाःसा, गुलिसे ज्या मछिं। थःगु आइडेन्टिटी कायम जुल धाःसा, पिने वःगु हाइकु हे जुइमा, चाहे मेमेगु न्ह्यागु हे छन्द जुइमा, तसकं चाहिँ अःपु, बांलाःगु, हिसि दुगु जुल धाःसा, जापानी जूसां, चिनियाँ जूसां, छुं अपाय्‌सं तःधं पंगलः मखु, याये मज्यू धइगु खँ मखु। थ्व सन्दर्भय्, थ्व परिप्रेक्ष्यय् जापानयागु हाइकु चाहिँ व 5-7-5 या गु छु छन्दबद्ध थें गु वल। आः तसकं यय्‌कल व। नेपाली नं उतिकं चाहिँ व प्रयोग जुल। थुकी नेवाः भाषाय् नं उतिकं प्रयोग जुल। तसकं तःधंगु झीगु साहित्य, चाहे नेपाली भाषाया साहित्य जुइमा, चाहे नेवाः भाषाया साहित्य जुइमा, दुहां वःगु, लसकुस यानाः चाहिँ थुलि छुं झीत सीके हने याःगु मरु। चाहे अन तसकं अःपु, तर अ नं अःपु हानं चिधंच्वंगुलिं यक्व हे चाहिँ अर्थ नं छ्याये, यक्व हे चाहिँ बिचाः याये, इमेजिनरी, काल्पनिक, इमोसन जक मखु कि काल्पनिक, इमेजिनरी नं उकी अपाः दुहां वयाच्वनी। अले उकी साथसाथै म्युजिकल फर्म नं याथे गथे कयाः नकतिनि धाःसा सुमन कपालीं नं चाहिँ धाल, अन चाहिँ रत्न शोभां नं चाहिँ म्ये न्यंकल नि। कोसिस याःसा उकी नं म्ये हाले ज्यू, याये ज्यू धकाः जुल। संगीत नं दु जुल। थ्व चाहिँ इमोसन नं दत, इमेजरी नं दत, म्युजिक नं दत। अय्‌जूगुलिं हाइकु नं छुं कम मजुल धइगु जिगु भावना। थुगु आधारय् हाइकु चाहिँ छगू झीगु लोकप्रिय, लोकंह्वाःगु छगू कविता शैलीत झीसं लसकुस यायेगु, तसकं बांलाः। वया सन्दर्भय् पासा धर्माया वय्‌कःया कुतः दुगु खः, तसकं बांलाः दु। उकी मध्ये नं आः व न्हाचः कुलपति वने धुंकल, वय्‌कःपिनिगु चाहिँ व चित्र भावना चाहिँ उकी तयाबीगुलिं ला चित्रं नं उतिकं उइत सजीव, जीवन्त याःगु दु। थ्व पिने वइगु हाइकुइत झीसं लसकुस यायेगु बांलाः। तर छतां यायेमाः, गथे यायेमाः, छुं हे प्रयोग याये मज्यू। मनूत गन गन थ्यने धुंकल, गन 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 उन्नति जुइ धुंकल। इमित छुं खँ मरु। आः झी चिधंच्वंगु देशय् थ्व चाहिँ थःगु चाहिँ कन्जर्भेटिभ टाइपं फुक्क चाहिँ व थथे अथे धकाः झी हे दु, फुक्क झीगु हे दायित्व, छाय् याये धकाः जुइ मखु। पिने गुलि बाद इम्प्रेसनिजम, पोस्ट इम्प्रेसनिजम, चित्रकला नं थें एब्स्ट्र्याक्ट गुलि गुलि वयाच्वन। उइत काये मखु धयां ज्यू ला? काये ला कायेमाः। तर झीगु पौभाःया चित्रकला, व चाहिँ शैली झीगु परम्परा कायम यायेमाः। उइत हे मज्यू धकाः धायेगु मखु, उइत सेफगार्ड यानाः, उइत सुरक्षा यानाः पिने वःगु चिजयात मकलाल धाःसा झीत चाहिँ विश्वपाखें छथः विश्वं अलग थें सुं हे मरुपिं, सुं हे हाना मरुपिं गथे गथे ब्यागलाच्वन थें जूगु। अले जुन थ्व हाइकुयात गु पासापिसं थौं हाइकुया दिवसय् गुलि न्यंकादिल, व तसकं बांलाः, उइत लसकुस दु, जिगु नं थःगु समर्थन दु। सुभाय्।